जब उस सुदामा में गरीबी के दिन आते हैं सज्जनों, उस सुदामा में गरीबी के दिन आते हैं, हाल बेहाल, न अन्न धन का प्रबंध, कुछ भी नहीं, तो मिश्राणी समझाती है कि सुदामा, आप अपने बचपन के यार द्वारकाधीश कृष्णा के पास में जाइए। कहती है मिश्राणी कि सुदामा, देखिए, जब इंसान में गरीबी आती है तो अपने ही यारे प्यारे होते हैं जो उसका साथ देते हैं। अगर वो उन्होंने साथ नहीं दिया तो ये समझो कि वो इंसान खुदकुशी पे उतर आता है। तो मिश्राणी कैसे कैसे कह के, किस प्रकार से उसको मजबूर करके उस कन्हैया के पास में भेजती है सुदामा को, और क्या कहती है जी मिश्राणी? आइए जी। रे टोटे खोटे दुख मोटे में, कोई अपना ए दिल डाटे से। रे टोटे खोटे दुख मोटे में, कोई अपना ही दिल डाटे से। रे बखत पड़े बिन्ने आदम देखा के बेरा पाटे से। बखत पड़े बिन्ने आदम देखा के बेरा पाटे से। टोटे खोटे दुख मोटे में, कोई अपना दिल डाटे से। बखत पड़े बिन्ने आदम देखा के बेरा पाटे से। बखत पड़े बिन्ने आदम देखा के बेरा पाटे से। ये बात है। और पहली बात में सज्जनों, वो मिश्राणी कहती है क्या? कह ब्राह्मणी, कह ब्राह्मणी, सुणो सुदामा, तू कृष्ण धोरै जाइए। बालकपण का, बालकपण का यार तेरा कुछ दरव मांग के ल्याइए। बालकपण का यार तेरा कुछ दरव मांग के ल्याइए। तेरे प्यारे हो दुख सुख तेरे साथी, मत दिल में घबराइए। घणी हाण का, घणी हाण का टेम नहीं, बस आके भोजन खाइए। घणी हाण का टेम नहीं, बस आके भोजन खाइए। फिर भीड़ पड़ी में दरव देण ने, भीड़ पड़ी में दरव देण ने। ए रे भीड़ पड़ी में दरव देण ने, भला कृष्ण के नाटे से। बखत पड़े बिन्ने आदम देखा के बेरा पाटे से। बखत पड़े बिन्ने आदम देखा के बेरा पाटे से। और वो मजबूर होकर के 100 रुपए से रागनी पे खुश होकर के भाई ने हमारा मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। और मजबूर होकर के वो सुदामा द्वारका नगरी की तरफ चल देता है। और चलते चलते उसके मन में क्या ख्याल आते हैं, क्या बताएं, अगली बात है भाई साहब। भगत सुदामा, भगत सुदामा चाल पड़ा फेर। रे इज्जत का नी ख्याल करे वो मंदा मंदा सर के। इज्जत का नी ख्याल करे वो मंदा मंदा सर के। भूखा प्यासा मरे तिसाया, हाँ। जंगल मर पड़ के। कृष्ण जी ने, हे रे कृष्ण जी ने ढूंढण लाग्या द्वारका में फिर के। कृष्ण जी ने ढूंढण लाग्या द्वारका में फिर के। राह चलत्या ने न्यू बूझे रे, राह चलत्या ने न्यू बूझे। हे रे राह चलत्या ने न्यू बूझे रे, किते कृष्ण ना छांटे से। तख्त पड़े पे आदम देवता के बेरा पाटे से। तख्त पड़े पे आदम देवता के बेरा पाटे से। और जी, बताना चाहूंगा, 500 रुपए से रागनी पे खुश होकर के, 500 रुपए से जिनकी राहों पे एनडीजे म्यूजिक कंपनी चलती है, उसके प्रोड्यूसर चलते हैं राजकुमार जुनेजा जी, और हम सबके चाचा जी लगते हैं ये। और इन्होंने डांस भी किया होगा पक्का। एक बार इनके नाम की जोरदार तालियां चाहूंगा जी। और अगली बात में क्या बताया सज्जनों? और ज्यों ही कृष्ण भगवान को, उस कृष्ण जी को पता चलता है, उसको द्वारपाल बताते हैं कि आपका कोई बचपन का यार आया है जिसका नाम सुदामा है, तो वो कृष्ण जी को कितनी खुशी होती है भाई साहब। भक्त सुदामा, भक्त सुदामा आए की सुण कृष्ण भाग्या आया। कोली भर के यार मिले उन्हें झट छाती कै लाया। कोली भर के यार मिले उन्हें झट छाती कै लाया। कितने दुख पड़ रे तेरे पे, ढूंढ रही तेरी काया। वाह। चाल सुदामा, चाल सुदामा, महलां में उड़े छुट्टी की धन माया। चाल सुदामा, महलां में उड़े छुट्टी की धन माया। भीड़ पड़ी में प्यारे का दुख, भीड़ पड़ी में प्यारे का दुख, भीड़ पड़ी में प्यारे का दुख, कोई प्यारा ये छोटे से। तख्त पड़े बिन आदम देवता के बेरा पाटे से। तख्त पड़े बिन आदम देवता के बेरा पाटे से। और अगली बात में सज्जनों, कवि का कहने का मतलब, जो इसकी चौथी कड़ी है, उससे एक तात्पर्य निकलता है, उससे एक निष्कर्ष निकलता है। कवि ने निष्कर्ष निकाला कि इंसान कभी बुरा नहीं होता, इंसान कभी बुरा नहीं होता। बुरा होता है तो कौन? उसका वक्त बुरा होता है जो इंसान को बुरा बना देता है। अगर आपका वक्त अच्छा चल रहा है सज्जनों, आप किसी को थप्पड़ भी मार दोगे। अगर आपका वक्त अच्छा चल रहा है और आप किसी को थप्पड़ भी मार दोगे, तो वो मजाक में बदल जाएगा, क्योंकि आपका वक्त अच्छा चल रहा है। अगर आपका वक्त चल रहा है बुरा और आपने किसी के साथ मजाक भी कर दी, तो वो मजाक गाली का रूप ले लेगी, क्योंकि आपका वक्त ही बुरा चल रहा है। इसलिए कहा है कवि ने कि समय समय पे काम करो, दुख और सुख आने की चीज है। समय समय पे काम करो, सबकी छुट्टी होती है, आज दुख है तो कल सुख भी आएंगे। और क्या बताया जी कवि ने? ने जो लिख दी वा कदे ना झूठी हो सै। परमेश्वर ने जो लिख दी वा कदे ना झूठी हो सै। समझणिये माणस कर लेखे संजीवन बूटी हो सै। समय समय पे, हो समय समय पे काम करो फिर सबकी छुट्टी हो सै। समय समय पे काम करो फिर सबकी छुट्टी हो सै। किते किते अन धन का तोड़ा, किते किते अन धन का तोड़ा, किते किते अन धन का तोड़ा, कोई मुट्ठी भर बांटे सै। तख्त पड़े बिन आदम दे का के बेरा पाटे सै। तख्त पड़े बिन आदम दे का के बेरा पाटे।